लो जी, राम राम जी सारयां ने, स्वागत है एक और प्यारे से नए ब्लॉग में। तो कैसे होंगे? ठीक ठाक होंगे सभी। तो भाई हम चाय वाय पीने लग रहे हैं। आज उठे हम लेट, लेट उठे भाई आज हम लेट, 7 बज के 19 मिनट पे उठे हैं। सारे कामां ने वार होगी भाई। तो भाई जी, जिसने चाय वाय पीणी है वो सभी चाय पी लो और आ जाओ सभी। तो भाई आपका बना रहना यूट्यूब पे। तो भाई हम आज तो बहुत बारी उठे, बहुत बारी, 7:30 बजे सी, 8 बजण हो रहे थे जब उठे थे। हमने न्यू सोची चाय आगी, जब उठी तो हम चाय वाय पी के ने, वे चाय वाय पी के जब हम बैठे हो गए थे, जब हम बैठ के चाय पीने लगे थे। जिसने भी चाय पीनी है वो आ जाओ, ठीक है भाई। देखो ये हमारे गुदड़े उठे भी नहीं है, तो थोड़ी बार फिर आ गया तुम्हारा काम की स्टार्टिंग। फिर मैंने जल्दी जल्दी कर दी, तमने गुदड़े किते हैं, तमने गुदड़े किते करने लग गए। तो भाई मैं जल्दी जल्दी में पहले वार होगी है, वार हो रही है, जल्दी जल्दी अपना गुदड़ा बिस्तर ठा लिया हूँ और खाट ने सही कर दी हूँ। तो भाई फिर मैंने अपना पहले तो गुदड़ा ठाया, फिर गुदड़ा गादड़ा ठा के फिर अपना काम मर के त्याग करने लगे। ये बड़े भुंडे लगे हैं, इसलिए ज़्यादा साफ सफाई रखते हैं सभी। तो न्यू बता दो भाई, किस किस का घर में साफ सफाई रहती है, किस किस का नहीं रहती है। भाई हमारे भी सब का साफ सफाई रहा है, ठीक है। झाड़ू पोछा तो लगेगा नहीं हमारा, इसलिए कच्चा फर्श है, इसलिए पोछा नहीं लगन पाता, इसलिए माफ़ी चाहते हैं। तो कोई गलती हो तो माफ़ी कर देना भाई। फिर मेरी इतने में होगी थी कंबल की भी तह, फिर तह कर दी थी मैंने सारा की। फिर 1:15 बजे थी, फिर मैंने ले आज कल का तो व्लॉग डाले दिया था, ये आज का है और वे कल का काम का है, ये आज का काम का है भाई। डेली डेली के व्लॉग आएंगे देखने के लिए। तो ठीक है भाई, डेली के व्लॉग आएंगे आपसे देखने के लिए। तो भाई डेली के काम यही दिखाते हैं सभी। तो तब तक लिए बाय बाय। फिर आगे की बारी देखो भाई, आ जा रही है बारिश हमारे गांव में। हमारे गांव में बारिश आने लग रही है, क्योंकि सारी रात की बरसने लग रही है, सारी रात की, सारा दिन, ये रात गई और दिन गया भाई, और बरसने लग रही है खूब अच्छी तरह से। बारिश नहीं बरसेगी इतने तो भाई गेहूँ गेहूँ होंगे नहीं, इतने गेहूँ भी नहीं होंगे भाई। तो बारिश हो जाएगी जब भी गेहूँ होंगे, कि कुछ जब जाडा होगा। तो तब फिर देखो सारी गाड़ गीली कर दी, करया कराया काम ख़त्म कर दिया, सारा ख़राब कर दिया काम भाई। फिर मैं आ गया तो भीतर, भीतर भीतर आने के बाद तब तक लिए बाय बाय। तो मम्मी ठाने लग गई थी पल्ली, ये होने लग गया था हमारा काम स्टार्ट। तो भाई काम स्टार्ट होने लग गया था हमारा। तो देख सकते हो, बेच सकते हैं। तो इब अपना गोबर गाबर करांगे, इब गोबर गाबर घाल के ढार ढोकी करेंगे भाई। तब तक लिए बाय बाय, फिर मिलता हूँ। फिर तब तक आ गई थी मम्मी की ऊसने की बारी। तो भाई भैंस की भी बहुत लेट हो रही थी दूध काढ़ने में, दूध काढ़ने में लेट हो रही थी भाई, इसलिए हम दूध आज बारी उठे इसलिए। फिर भाई हमने पहला तो चाय वाय पी के फिर हम भैंस के नहीं गए। फिर भैंस के नहीं आके देखा तो भैंस ने बुरा हाल मचा रखा था, बुरा हाल मचा रखा था भाई जल्दी में। फिर हम मम्मी ने सामरिया, मैं ले जल्दी जल्दी सामर दे, भैंस भी बाट देख रही है। भाई तूड़ा केरने की बारी, फिर मम्मी ने जल्दी जल्दी तूड़ा केरा, मैं जल्दी जल्दी ले तूड़ा केर लिया सा। फिर 8 बज जाएंगे इतना, काफ़ी 8 बज जाएंगे भाई। अब कितना बनाने की जगह नहीं है काफ़ी, हम थोड़ा सा इग्नोर कर देना भाई, जल्दी जल्दी से, जल्दी जल्दी से इग्नोर कर देना भाई। फिर हमने तूड़ा ताड़ा गेर दिया था इतनी देर में, तूड़ा वाड़ा तो गेर कर भैंस ना चीज होने लग, फिर भैंस ने भूख लगने लग रही थी, मैं ले भूख लग जाए, भूख लग रही है भैंस को, हम इसको चारा डाल देते हैं। तो भाई चारा चूरा तो डाल दिया था भैंस आगे, तो चारा तो डाल दिया था भैंस आगे भाई इतना, तो भाई चारा तो डाल दिया था। तो भाई सभी चारा वारा तो डाल दिया था भैंस का। और फिर मम्मी ने इतने में गेर दिया था तूड़ा, तूड़ा वाड़ा तो गेर करना चीत हो गया था। तो भाई तूड़ा वाड़ा तो गेर करना चीत, तो पूड़ा वाड़ा तो फेर आगी थी। तब तक मम्मी ने चाट रोड़ पे, मम्मी ने चाट घालनी थी बाल्टी में, इसलिए चाट तो घली भी नहीं थी, अपने जर्सी संगवाने लग रही थी भाई। तो जर्सी तो संगवाने लग गई थी। फिर जर्सी संगवा के मम्मी ने दलिया दुलिया खुरच्या, फिर क्योंकि घणा जम जावे है, इसलिए ज़्यादा न्यू जम जावे, नीचे नीचे का रंध जावे है, ऊपर ऊपर का कच्चा रह जावे है भाई। आग नहीं बलने पाती भाई, इसलिए मैं थोड़ा सी माफ़ी चाहता हूँ, जाडा बहुत है और बूंद भी आने लग रही है भाई। और तो मम्मी ने अपने इतना तो बाट रोड़ दी थी घाल घुल की। तो देसी की लाइव है, ये हमारी गांव की लाइव है। तो भाई देश गांव में तो यही होता है डांगरों का, शहरों में नहीं होता ना, इसलिए शहरों ने ऐसा नहीं पता जो डांगरे में। तो भाई आप सॉरी, मैं जो आपसे मैं गलती से हो गया, तो कोई बात नहीं, थोड़ा सा माफ़ कर देना भाई। गांव में तो ये होता ही है, डांगर ढोरा का बहुत काम हो जावे है, गेहूँ काटने, तूड़ा गेरना, सानी सपानी करनी, ढाल ढोकी करनी, फिर घर का करना भी सारा काम हो जावे है। फिर मम्मी ने गेर दिया था तूड़ा, तूड़ा ताड़ा गेर के फिर बाट बूट मिला दी थी भाई। तो भाई गांव में तो यही होता है डेली, इब लामणी करनी, फिर गेहूँ काटने, फिर तूड़ा ढोना, फिर गेरना, फिर भैंसा का गेरना, फिर मिलाना, फिर बाखर बुखर लेनी भाई। बहुत खर्चे खर्चे हो रहे हैं, तो इतने कुछ नहीं हो रहे भाई। कल भी मेरे फ़ोन में गार्ड चढ़वा के ल्याए हैं, 370 का चढ़ा है। इतने तो खर्चे ज़्यादा हैं भाई, कमाई कम है। तो खर्चे तो भाई घर घर में तो सभी का ही होता है। ये तो है, फ़ोन पड़ जावे तो ठीक कराना। तो भाई किस किस का नू बता दो, किसके गांव में कम घलती है? हमारे गांव में तो बत्ती घलती है भाई। तो मैं माछोली झज्जर में तो थोड़ी सस्ती घल जाती है। तो भाई मम्मी ने मिला दिया था तूड़ा, तूड़ा ताड़ा मिला के और हाथ धोने लग गई थी बाट बूट। तो बाट बूट तो मिला दी थी मम्मी ने। फिर मम्मी ने हाथ धो दिए थे तूड़ा के भी। मैं दूध काढ़ ले, 8 बज चुके हैं। फिर भाई तब तक मम्मी चली गई। फिर भाई, डेली के व्लॉग में हम बने रहना। तो मम्मी हाथ धो के चल पड़ी थी फिर रसोई में। अब हो गई दूध की बारी, इब काढ़ेंगे दूध, भैंस का दूध काढ़ेंगे। तो भाई आगे भैंस दूध देगी, जब भी आप फुल व्लॉग आएगा, भैंस का फुल व्लॉग। इतना हमारा काम का देखते रहना। आज मेरे फ़ोन में भी रिचार्ज नहीं है, घलवाना पड़ेगा। जब शॉर्ट वीडियो आएंगी, जब डालेंगे और जब जाकर वो होगा भाई। सभी है ना, शॉर्ट वीडियो पे भी कमेंट कर दिया करो, व्लॉग पे भी कमेंट कर दिया करो भाई। आपकी आंगली तो लगेगी। झाड़ू पोछा देखने पसंद लगते हैं शहर वाले ने तो, और झाड़ू पोछा और काम कुम ये पसंद लगते हैं भाई। तो भाई हम अच्छी वीडियो नहीं बनाते क्या? लाइक और सब्सक्राइब नहीं आ रहे हैं भाई आपके। सभी लाइक और सब्सक्राइब करो भाई जल्दी जल्दी, और जल्दी जल्दी मुझे बताओ और कमेंट करना भी सभी के सभी। अब फिर इब हो गई थी दूध की बारी, दूध स्टार्टिंग। तो दूध से इब लिकड़ेगा दूध भैंस का। फिर भाई तूड़ा वाला तो ना, सॉरी, तूड़ा वाला तो कहूँ। फिर मम्मी ने पानी पूनी मार के थान थोन धोया भाई, गोबर लग जावे है, गोबर मूत सब लग जावे थान का, इसलिए धोना पड़ता है। फिर आ गई थी तब तक दूध काढ़ने की बारी। फिर मम्मी ने दूध स्टार्टिंग कर दी थी दूध काढ़ने की। तो भाई ज़्यादा भैंस दूध नहीं देती हमारी, कम देती है दूध, तो बहुत ही ज़्यादा दूध कम देती है, इसलिए थोड़ा ज़्यादा जल्दी कढ़ जावे है, बहुत जल्दी कढ़ जावे है। तो अंधेरा भी बाहर बाहर तो खूब चांदना हो रहा था और खूब बारिश आने लग रही है भाई, बहुत तगड़ी, बहुत तगड़ी आने लग रही है। आपने मैं फिर दिखाऊँ, मैं लत्ते लुत्ते कल तो धो दिए थे, आज नचोड़ने नचोड़ने रहने हैं। कल रात को तो नचोड़े नहीं, इसलिए बीमार हो जाएंगे रात को नचोड़ेंगे तो। अभी नचोड़ेंगे और टब में घाल के धर देंगे, और लाइट आएगी ना जब सुखा देंगे, इतना नहीं सूखेंगे कुछ भी। तो भाई दूध कढ़ चुका है हमारा, कढ़ कुढ़ के नचीत। तो भाई दूध तो हमारा कढ़ गया है, तो कढ़ के हम चल पड़े रसोई के अंदर। तो रसोई के अंदर चल पड़े हम। तो ये बनाएंगे दूध दाध काढ़ की रोटी, रोटी रट्टी बनाएंगे हम। तो भाई जिसने भी गर्मा गर्म रोटी खानी है तो आ जाइए। तो भाई इतने में होगी थी कुछ डकमा में ऐसे बोली, भैंसा के गाजर गुजर गेर आ, मैं अभी नहीं, पाछे गेर के आऊँगी। तो फिर मम्मी ने ढक दिया था उसके ऊपर, दूध के ऊपर थाली। फिर थाली तो ये बाकी थी रोटियां की बारी भाई, जिस तो रोटी की बारी तो आ गई थी, रोटी पोनी थी। 8:30 हो चुके हैं अभी तो, 8:30 हो चुके हैं। तो भाई ये मम्मी चून छानेगी, चून चान छान के जब रोटी राटी बनाएंगे और जब खाएंगे और जब जाके तैयार होएंगे, जब सांझ हो जाएगी तैयार होने में। तो भाई फुल व्लॉग आएगा आज, फुल व्लॉग, पूरा व्लॉग आएगा आज। तो भाई देखना आज फुल व्लॉग देख के और सभी कमेंट करना। भाई आपके कमेंट नहीं आ रहे हैं तो भाई सभी बताया करो। आज झाड़ू पोछा का डेली के व्लॉग बनाओ, डेली के व्लॉग बनाओ, डेली के व्लॉग बनाओ। तो भाई आप बताते नहीं, नहीं बताएंगे तो भाई इतने व्लॉग कैसे आएगा, बताओ, बताओ भाई, जल्दी जल्दी कमेंट करो। तो भाई चून चान तो छनेगा और रोटी बनेगी। चून तो छन गया, देखो ये छनने लगा। बाइक भी नहीं चलने पा रही, धूप नहीं निकल रही, इसलिए मैं कम चला रहा हूँ बाइक को। तो भाई बाइक की भी एक दिन व्लॉग बना के डाला था मुझे, वो देखा होगा आपने, आपने शॉर्ट वीडियो भी देखी होगी। इतने चून छन के हो गया था तैयार। तो मम्मी तो फिर चली गई एक बार रसोई में, मम्मी बोली नून कहाँ गया? फिर नून तो तेरे धोरे धरया। फिर मम्मी ने चून इकट्ठा करके इसमें नून नान गेर के बारी आ चुकी थी। फिर नून नान तो गेर दिया था इसमें कुछ भी, नून तो अभी तो गेरा भी नहीं था। चून को थोड़ा सा पलोथन को भी साइड में कर रही थी। अब गेरेंगे नून, बिना नून की रोटी भाएगी नहीं। तो नून गेर दिया था मम्मी ने। तो नून नान गेर के फिर इसमें घालेंगे पानी। अब पानी पुनी घाल के और जब करेंगे हम चून को अच्छे से लोच लाच मार के, और जब रोटी बनाएंगे और जब फूली फूली रोटी आएंगी, सभी देख लेना और सभी खा लेना। तो भाई कमेंट में बताना सभी किस किस को खाना है रोटी। तो भाई हमने तो खानी ही है, आप तो बारी खाते होंगे भाई सभी। हम तो बखत खा लेते हैं, बहुत ही बखत रोटी खा लेते हैं। तो भाई सभी थोड़ा सा इग्नोर कर देना, इसलिए इग्नोर कर देना। बहुत ज़्यादा हद ट्रैफिक आ रही है और कहाँ तो व्लॉग बना के डालें, कहाँ क्या करें पता नहीं। तो भाई आप सभी कर देना, ठीक है। Bye bye. और इतने में होगी थी रोटी की तैयारी और गैस पे धर दी थी। एक करा दे ना उनका का फोन। तेरा नेट फेमस सारा तो सुन फिर उनका कि मेरा नेट। अच्छा भाई, गर्मा गर्म रोटी खा लीजिए, आलू का साग है और रोटी है। आ जाओ, हेलो, गर्मा गर्म। 5 मिनट, 5 मिनट हुक्के के भर ल्यूं घूंट लुहारी रे। कर देना भाई जल्दी जल्दी से, ठीक है। तो जल्दी जल्दी से कमेंट करना और सभी बताना। पाँच। तो रोटी रोटी तो खा ली थी सभी ने। तो रोटी रोटी खा के मंदिर गए थे, कासण मांजने लग रहे थे जल्दी जल्दी में। तो कासण मांजने लग रहे थे और तो कुछ काम था नहीं, जल्दी जल्दी में मम्मी ने कासण भी मांजे और काम भी। बारिश आने लग रही थी बहुत तेज, बहुत तेज बारिश आने लग रही थी भाई। तो इसलिए हम ताता पानी नहीं कर पाए। ये धूप भी कम निकलने एक तो खुल गया आराम से। जल्दी जल्दी में कासण कुसण मांज मूंज दी, तो वो स्टार्टिंग तक करते तक खत्म। तो वही कासण तो मंज के तैयार हो चुके थे। कासण वासण तो मंज के तैयार हो, कासण कुसण मंज के तैयार हो चुके थे। कासण कुसण मंज के, तो कासण तो मंज के तैयार खत्म हो चुके थे भाई, ठीक है। और जल्दी जल्दी पे कूड़ा भी बहुत सारा काम पड़ा है, काम करना है भाई जल्दी जल्दी। इतने में कासण मंज के तैयार हो चुके थे। मम्मी घालने लगी थी कासण, कासण घालने लग गई थी भाई परात में, क्योंकि ये सूख गए थे, इसलिए कासण भी सूख गए थे, क्योंकि ज़्यादा ज़्यादा पे मतलब जल्दी जल्दी वो कासण जचवाए में फिर मैंने बाल भी बनाने जाना था, इसलिए फिर मैंने ताता पानी करना था। फिर हो जाएगा गुजड़ी का टाइम, इतना गुजड़ी का टाइम भी हो जाएगा भाई। तो फिर कासण कुसण ठा के फिर हम चल पड़े थे रसोई में। रसोई में चल पड़े थे भाई कासण कुसण जचाने के लिए। फिर हम कासण रसोई में पूंच गए थे, कासण जब बल्ब जचा के, तो हम भी कासण जचान लग गए। तो भाई कासण कुसण जचा जुचू के रेडी कर दिया था काम। तो इतना कासण कुसण नमट कर तैयार हो चुके थे भाई हम। तब तक आ गई थी कूड़ा काढ़ने की बारी। फिर मम्मी ने सारे कमरे में आके झाड़ू झूड़ू काढ़ी। तो भाई डेली का रूटीन है ये। फिर मम्मी ने छोटे कमरे का माता झाड़ू काढ़ी, झाड़ू झूड़ू काढ़ी, फिर सारे का कूड़ा ज़्यादा हो जावा है। फिर कूड़ा काड़ा जल्दी जल्दी हो जावे, तो इसलिए काढ़नी पड़े है कूड़ा। तो साफ सफाई तो रखनी पड़ती है भाई। साफ सफाई नहीं करेंगे तो, साफ सफाई नहीं करेंगे तो कैसे रूम कैसे दिखेगा? तो भाई सभी कमेंट करके बताना तो कैसा लगा डेली का व्लॉग। तो काम आज तो भाई फुल व्लॉग आएगा, 1-1.5 घंटे का, 9-10 घंटा का व्लॉग है, 10.5-11 का व्लॉग इकट्ठा है। तो भाई आज देख के बताना कैसा लगा, कैसा नहीं लगा, ठीक है भाई। तो इतने में कट गई थी छोटे माँ का झाड़ू, क्योंकि हम फुल झाड़ू तो काढ़ा, क्योंकि आली बांस की मांजण तो ऐसे नहीं काढ़ी, इसलिए ज़्यादा नू तो ना काढ़ी, मतलब ले काफ़ी वो हो जावेगा। फिर भाई मैंने कड करने चीत हो चुकी थी। फिर आ गई थी दूसरे कमरे की स्टार्टिंग में, दूसरे कमरे में स्टार्टिंग की, तो भी तो सारे का झाड़ू पूछी करनी, और जबकि तो गोबर गाबर गेर काढ़ा भाई, सारा काम हो जावे है, बहुत घणा काम हो जाता है अकेले ने, बहुत ज़्यादा ही। तो बताना भाई, ठीक है। तो थोड़ी सी वार में मिलते हैं, तब तक लिए बाय बाय, ठीक है। फिर तब तक आ गई थी दूसरे कमरे में तो झाड़ू काढ़ने की बारी। फिर दूसरे कमरे में आके झाड़ू झूड़ू काढ़ी, इतने सारे का झाड़ू पूछी, तो बेड पर भी कूड़ा काड़ा काढ़्या भाई, धरती माँ का भी कूड़ा काढ़ के नचीत करा, पर नचीत तो करे देते हैं। तो भाई बहुत सारा काम हो जाता है डेली का, क्योंकि सारा दिन काम करते हैं, लोटन की भी फुर्सत नहीं मिलती भाई, लोटन की भी फुर्सत नहीं मिलती है। तो भाई सभी बताना, ठीक है, और लाइक और सब्सक्राइब कर दिया करो भाई साथ साथ में। और आप लाइक और सब्सक्राइब नहीं करते हो भाई, एक दूसरे को सपोर्ट करेंगे जब वे पूछेंगे, जब वे आगे बढ़ेंगे भाई, एक दूसरे को सपोर्ट किया करो प्लीज़। तो भाई इतने तो कट गई थी अड़े का झाड़ू, अड़े का भी झाड़ू कट गई थी भाई। फिर आ गई थी बरामदे माँ का झाड़ू काढ़न की बारी। फिर भाई बरामदे माँ का भी झाड़ू झूड़ू काढ़ दी थी, काढ़ कूढ़ के हो गए थे नचीत। बरामदे माँ का भी दोनों, रसोई माँ का, कमरे माँ का, दोनों कमरे माँ का, फिर हॉल माँ का काढ़ दिए थे कि बाइक बोइक हो रहा का भी लेके कूड़ा और उसने लग गए थे। फिर इतने तो गुजड़ी का टाइम हो जाएगा। फिर मम्मी ने करनी थी सूट की तुरपाई, फिर भाई इसलिए तो फिर इसलिए सूट की तुरपाई करी, सूट की तुरपाई करके तो करी तो नहीं थी, अभी तो कूड़ा ही काढ़ने लग रहा था। तो भाई कूड़ा तो कढ़ के हो गया था नचीत, इतने कूड़ा कबाड़ा तो कढ़ लिया था सारे का। फिर तब तक आ गई थी तुरपाई करण की बारी। फिर मम्मी जल्दी जल्दी तुरपाई करी, तो इतने बज गए थे 2-2:30, 2 तो बज गए, 1 तो बजे गया था। तो भाई सारा करण में तुरपाई तो मैं मम्मी से बोला, मैं तो नहा के तैयार हो लिया हूँ। मम्मी बोली, ऐसे मैं अभी नहीं नहाएंगे, तो तुरपाई तुरपाई करके जब नहाने बैठेंगे। तो अभी इतने तो फिर टाइम तो बहुत सारा लग जाता है तैयार होने में और संगार संगूर करने में बहुत ज़्यादा टाइम लग जाता है। तो फिर तब तक आ गई थी हमारी, तब तक लिए बाय बाय। तो तुरपाई तुरपाई तो हो ली थी सारे की, तो ज़्यादा तो 1-1.5 घंटे का व्लॉग है, हमारा देखने के लिए। तो बताना भाई कैसा लगा, कैसा नहीं लगा। सभी को धन्यवाद। तो भाई, इब होगी थी हमारी, हम हो लिए थे तैयार घुचड़ी पे जाने के लिए। फिर भाई हमारे बाणा के पड़ोस में शादी थी, इसलिए जवारा जो रोई तो कर दी थी, जो बोलते हैं ना इसको, इसको तो कर दी थी। फोटो फाटो खींचने लग गए थे। इब घुड़चढ़ी चढ़ने लग रही है, बारात चढ़ने लग रही है। हमारे पड़ोस में धूम धड़ाका से शादी होने लग रही है। अभी घुड़चढ़ी पे बैठेंगे और जब फुल व्लॉग आज का, बहुत ज़्यादा फुल। तो भाई, रिश्तेदारी इकट्ठी हो चुकी है हमारे पड़ोस में शादी के लिए। तो भाई, सभी हम तो इतने खुश हैं, बहुत खुश हैं भाई, बहुत ज़्यादा खुश हैं। तो भाई, हमारा प्रोग्राम कैसा लगा शादी का, और इसको भी कमेंट करके बताना भाई। बारिश इतने में आ गई थी, बारिश भी आने लग गई थी भाई। घुड़चढ़ी भी लखाड़नी ज़रूरी थी और बारिश भी आनी ज़रूरी नहीं है इतनी, ठीक है भाई। फिर इब कर दी थी चालण की बारी। ये भाई बैठेंगे घोड़ी पे, ये घोड़ी कर राखी है, घोड़ी कर राखी है भाई। घोड़ी पे बैठ के, अरे डीजे बजने लग रहा है, धूम धड़ाका से शोर होने लग रहा है। तो इतने पे बैठ गया था घोड़ी पे, घोड़ी पे बैठ के फोटो फाटो खींच के जब नची तो चुका था। तो इतने लिया था बैठ। तो भाई, इब हो गया था डांस प्रोग्राम। तो इतने में फिर डांस प्रोग्राम होने लग गया। खूब खूब इंजॉय करया, खूब इंजॉय करया भाई, हमने तो अच्छा लगा इंजॉय करके। आप सभी बताना। तो सारा सब नाचने लग रहे थे हम। बारिश के में थोड़ी थोड़ी बूंदाबांदी आने लग रही थी, बहुत ज़्यादा तो बारिश आए नहीं थी। फिर थोड़ी सी, तब तक थोड़ी सी बारिश आने लग रही थी। तो बारिश बुरिश तो आके, तो भाई बारिश बुरिश आके नचीत हो चुकी थी। तो इतनी तो बारिश आ नहीं सकी थी, जो बहुत कम बारिश आने लगी थी, बहुत ही कम, थोड़े थोड़े बूंद आने लगी थी, थोड़ी थोड़ी, क्योंकि बार बार कैमरा के आगे अड़ जावे हैं, डाउसर वीडियो नहीं बनाने देते भाई। कैमरे के आगे अड़ जाते हैं, कदे कोई आ जा, कदे कोई आ जा, कदे कोई आ जा। तो भाई, शादी का बहुत ही अच्छा प्रोग्राम है। तो भाई, हम आ गए थे मंदिर में। मंदिर के बाहर आके नाचने लग रहे हैं, मंदिर के आगे नाचने लग रहे हैं भाई। खूब इंजॉय और खूब धूम धड़ाका से शोर किया। तभी आप सभी के बताना, आपके गांव में किसी तरह रिवाज है? हमारे गांव में तो यही रिवाज होती है भाई। आप सभी बताना, ठीक है। फिर तब तक के लिए बाय बाय, फिर मिलते हैं थोड़ी सी बार में। तो ये थोड़ी सी बार में मिलते हैं। आपने मेरी वीडियो देख ली होगी, सभी लाइक और सब्सक्राइब कर देना भाई, जल्दी जल्दी से सब्सक्राइब और लाइक। हम हो लिए थे नाच नूच के तैयार, तो हमारा डांस ख़त्म हो चुका था भाई। तो हमने अपने काढनी थी ढाल ढोक की आँखी। तो भाई हम फाइनल आ चुके थे अपने घर पे। घर पे आके भैंस का गेरा पहला तूड़ा, फिर भैंस के आगे तूड़ा वाड़ा तो गेर, तूड़ा वाड़ा, तूड़ा तो गेर दिया था भैंसा के। भैंस बाट देखने लग रही थी हमारी, तो भैंस तो बाट देखे ही गई। काफ़ी वार हो चुकी थी भैंस को तूड़ा। तो भाई तूड़ा तो गेरा भी नहीं था। फिर तब तक आ गई थी बाखर मिलाने की बारी भैंस के आगे। तो तब तक मम्मी ने बाखर बुखर मिला दिया था, सानी बेने लग गई थी भाई। फिर मम्मी जल्दी जल्दी बाखर बेई, फिर बाखर बुखर बे की, और फिर मिला के तूड़ा में आज बैठ जाएंगे हम दूध काढ़ने के लिए। काफ़ी अंधेरा हो रहा है, दिख नहीं रहा, काफ़ी अंधेरा है। तो भाई अंधेरा में तो कुछ दिखेगा भी नहीं। तो भाई मैंने अपना पाछला कैमरा ऑन नहीं कर रखा था। वैसे लाइट चसाने में कुछ दिक्कत तो नहीं होएगी। आप जैसा भी व्लॉग आए, आज पूरा 9 मिनट का आएगा। आज सभी देख के और कमेंट करके बता देना, ठीक है भाई। और फाइनली हो लिए थे हम तैयार। तैयार होने के लिए तो भाई मम्मी ने अपने साकड़ सुकड़ मूंद दी है। तो साकड़ मूंद की तो हम चले गए थे एक शादी में। वो शादी थी हमारे बुआ के वहाँ, बुआ दादी के, मेरे पापा की बुआ का। तो भाई हम मम्मी ने साकड़ सुकड़ मूंद दी थी। तो भाई हम लत्ते लुत्ते बदल के और एक शादी में अटेंड किया है, क्योंकि हम एक शादी को फिनिक्स कराए वैसे, उसमें भी नाच कूद आए और उसमें नाच कूद के हम चलते हैं अपने बुआ दादी के भात में। तो भाई हमने भात में जाना पड़ गया, इसलिए हम वहाँ जाने लग रहे हैं। तो बाय बाय, और फिर वहाँ जाके आपको सभी को दिखाएंगे। गाड़ी फाइनल आ चुकी है अपने बारणे आगे। तो मैंने तो अपना सब तै पहला ओढ़ लिया था भाई, मैंने चादर, मैंने तो अपना स्याल ओढ़ लिया था। फिर मन्ने लग गया था जाड़ा, मैं लत्ते लुत्ते तो मैंने बदल लिए थे, मैं नहा तो रहे हुए थे, मैं ले लत्ते तो बदल लूँ। फिर फाइनली हम चल पड़े थे गाड़ी में बैठ के। फिर हम माछरोली ही ते लिकड़ लिए थे। तो जब मैंने अपना थोड़ा सा व्लॉग गाड़ी के में भी शूट किया, थोड़ा सा अंधेरा था, दिख नहीं रहा था गाड़ी में भी साफ, फोन बजने लग रहा था एक तरफ गाड़ी का, वो बजने लग रहा था भी टैप, क्योंकि इसलिए फिर मैंने म्यूट करना पड़ा, म्यूट करना पड़ा भाई मैंने। तो भाई काफ़ी, तो एक में तो हम हो आए थे। आपने मेरी वीडियो कैसी लगी और कैसी नहीं लगी भाई, तो आप सभी बता देना, ठीक है। पूछ गए थे वो वाटिका में, तो वाटिका में पूछ के वहाँ दिखाते हैं हमको। तो वाटिका में पूछ के वहाँ दिखाएंगे अपने कैसी, कितनी बहुत सारी बड़ी वाटिका है, बहुत बड़ी वाटिका। फिर फाइनली हम पूछ चुके थे वाटिका में। तो भाई वाटिका में हम चलने लग गए। देखो भाई, मैंने तो अपने पहला आमती है कॉफ़ी काफ़ी पी ली। कॉफ़ी काफ़ी पी के ने हम तो चल पड़े थे खाना खाने के लिए। तो भाई जितना हमसे बना है हम उतना ही आपसे दिखाएंगे आपसे, ठीक है। ये मेरी आंटी है, ये मेरे काका की वाइफ, तो ये मेरी मम्मी है। तो हम ये दोनों फाइनली हम खाना खाने के लिए जा रहे हैं। तो सभी आ जाओ जिसने भी वाटिका में खाना खाना है। तो भाई खाना खाना तो है हमको भी। तो बाय बाय। फाइनली हम वाटिका में पूछ के और खाना खुना खा के थोड़ा सा इसमें भी इंजॉय करा, हम भी इसमें भी, हम भी डांस करने लग गए। तो भाई हमने तो इसका भी व्लॉग डाल दिया। देखो भाई पूरी बड्डी वाटिका हमने तो आपसे दिखा दी होगी। तो खूब इंजॉय करा और खूब डांस किया और खूब धमाका से, खूब धमाका से इंजॉय करके और फिर पाछे डीजे बंद हो चुका था भाई। डीजे डाजे तो ऐसे बंद किएंगे। तो फिर इतने में का फिर एक दो, तीन चार गाने पे नचे थे गाने पे। फिर मैंने एक ही व्लॉग बनाया था, मुझे एक ही व्लॉग, मैंने एक व्लॉग ऐसे नू बना दिया था कि ज़्यादा बड़ा व्लॉग नहीं करना चाहता था मैं, क्योंकि तो 9, 10, 11 का व्लॉग हो जाएगा, इतना बड़ा कोई देखेगा नहीं, सभी कट कट करके देखेंगे, सभी कट करके। तो फाइनल मैं आपने पासे से दिखा दूँ, ये मेरा भाई आने लग रहा है, मेरे बुआ का लड़का, बुआ दादी का, इसकी शादी है भाई। इसके सभी सेल्फी लेने लग रहे हैं, फोटो फाटो खींचने लग रहे हैं भाई। इसको फोटो फाटो खींच के जब इसको वहाँ ले जाएंगे उस पैड़ी पे, उस जो स्टेज प्रोग्राम होता है, वहाँ फोटो, कई तरह के फोटो फाटो खींचे भाई ने। फोटो फाटो खींच के जब स्टैंड में, तो अभी जिस एक पा लगा के आपने दिखा दिया मैंने, तो फिर मैं आपसे सुबह बताता हूँ। तो ठीक है, बाय बाय सभी को। ठीक है भाई, फिर तब तक आ गई थी इसकी काफ़ी। तो भाई ये मेरी भाभी है, ये मेरे भाई की बहू, ये मेरे भाई की वाइफ है ये। इसकी शादी हो रही है भाई। तो भाई हमने इनकी भी बहुत, मतलब, फोटो खींचने लग रहे थे इनकी भी। तो भाई मैंने भी फिर थोड़ी सी वार मन्ने जल्दी जल्दी, मतलब स्टार्टिंग पे करी पे ये धुम्मा धम्मा उठ गया था जो शादी पे लगाते हैं। तो भाई मेरे फ़ोन में इतनी ये वो बनी थी वीडियो, तो चपने बंद हो जाती थी भाई, तो थोड़ी सी माफ़ कर देना मुझे, ये धुआं उठ गया था। तो भाई फिर इब चले गए थे ऊपर, स्टेज प्रोग्राम होने वाला है, स्टेज प्रोग्राम होएगा और फिर जाके वो स्टेज प्रोग्राम होएगा और फिर वरमाला बनेगी। तो भाई इब इन पहरा दिया माला, इन्हें माला पहरा दी भाई, माला बना के फोटो फाटो होने लग रही है। इनकी फोटो फाटो खींचे है, फिर भाई इनकी भी वीडियो आएगी, तो आप देख लेना सभी के सभी, ठीक है भाई। और सभी लाइक और सब्सक्राइब करते रहा करो भाई साथ साथ में। तो आप ऐसे बताओगे मुझे, तो ऐसे बताओगे मुझे ना, तो भाई मैं डेली ही राम राम जी, सारा ने स्वागत है एक और छोटे से प्यारे से ब्लॉग में। साथ साथ में। तो भाई हम पहुंच चुके हैं फाइनल अपने घर पे, एंजॉय करा है अपनी शादी में। लाइक और सब्सक्राइब। तो आके हम चाय वाय पीने लग रहे हैं, मन्ने तो पी ली, ये मम्मी पीने लग रही है भाई। तो आपने जिसने पीनी है वो सभी पी लीजिए, बहुत ही सर्दी होने लग रही है। तो ये बात हम बड़े हैं, तो मन्ने तो अपने लत्ते बदले नहीं। तब तक लिए मैं पैर के अभी अभी सो जाऊँ मैं, ठीक है। मम्मी ने तो लिए बदल, हम दोनों दो शादियां में फिक्स हो चुके हैं, दो फिक्स, दोनों शादियां में। सारे अटेंड कर चुके हैं। सारे अटेंड करके जब अपने वहाँ गए थे, अपनी भुआ दादी का गए थे भाई हम। तो फिर मिलते हैं इसी ब्लॉग के साथ में, तब तक के लिए बाय बाय। तो बने रहना हमारे यूट्यूब चैनल पे। तो बाय।